आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में पूनम डोगरा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे निर्यात गी बढ़ावा देने सरबंधी सूचकांक च जम्मू कश्मीर केंद्र शासत प्रदेश च त्री थाह्र ते पूरी पराती दर्जेबंदी च 13मीं थाह्र पर पुज्जी गेआ ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ ऐ जे स्किल इंडिया युवाएं लेई छड़ा रोजगार दा गै नेईं, सगुआं भारत गी आत्मनिर्भर बनाने लेई बत्त पद्धरी करने दा इक महत्वपूर्ण जरिया बी ऐ। डीजीपे सखी योजना पारदर्शिता कन्नै प्रदेश दे दूर दरेडे इलाकें च माली पुज्ज उपलब्ध करोआ करदी ऐ। जम्मू कश्मीर प्रशासन ने पछेतरे इलाकें लेई आजीविका दे मौके कायम करने गितै बड्डी पैह्लकदमियां कीतियां न। अज्ज संझा 4 बजे तगर 1,66,000 शा मते श्रद्धालुएं बाबा बर्फानी दे दर्शन करी लैते। इंदे चा मते सारे श्रद्धालु दर्शनें मगरा अपने राज्य गी परतोई गेदे न। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। जम्मू कश्मीर दे सब्भनें 20 जिलें गी निर्यात आह्ले प्रमुख केंद्रें च तब्दील करने सरबंधी नजरिये तैह्त लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज उद्योग ते बपार विभाग दिएं केंद्री राज्य मंत्री अनुप्रिया पटेल हुंदी मौजूदगी च जिला निर्यात योजनाएं गी जारी कीता। इस मौके लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे साढ़ा खित्ता जलवायु, समृद्ध कलाएं ते दस्तकारिएं सरबंधी संस्कृति जनेही बन्न-सबन्नताएं कन्नै भरोचे दा ऐ। उनें आखेआ जे प्रदेश दे हर इक जिले च अपनी मुकामी उत्पाद न, जेह्ड़े कुल संसारी सतह तोड़ी पुज्जने दी समर्थ रखदे न। निर्यात गी बढ़ावा देने लेई सब्भनें जिलें च संस्थागत सरिस्ते स्थापत कीते गेदे न। श्री सिन्हा होरें गलाया जे निर्यात गी बढ़ावा देने सरबंधी सूचकांक च जम्मू कश्मीर केंद्र शासत प्रदेशें दी सूची च त्रीए नंबरै पर ते पूरी पराती दर्जेबंदी च 13मीं थाह्रै पर पुज्जी गेआ ऐ। उनें आखेआ जे अपनी लगातार बधै करदी अर्थव्यवस्था, बजारें ते औद्योगिक बुनियाद दे दम उप्पर जम्मू कश्मीर निर्यात सरबंधी इक तगड़ा तंत्र स्थापत करने गितै वचने बज्झे दा ऐ। उनें आखेआ जे आर्थिक विकास ते युवाएं दिएं आसें गी पूरा करने दा लक्ष्य छड़ा रमानदारी स्थापत होने दी सूरतै च गै हासल कीता जाई सकदा ऐ। उनें आखेआ जे समाज बरोधी तत्वें दे भैड़े मनसूबें गी नाकाम बनाने च समाज गी महत्वै आह्ली भूमिका निभानी लोड़चदी ऐ। श्री सिन्हा होरें आखेआ जे उंदे प्रशासन नै जम्मू कश्मीर दे निर्यात गी 1845 करोड़ रपें शा बधाइयै 5000 करोड़ रपें तगर पुजाने दा निशाना मित्थे दा ऐ। स्किल इंडिया मिशन दी अज्ज सत्तमीं ब'रेगंढ मनाई जा'रदी ऐ। इस योजना गी राश्ट्री कौशल विकास मिशन बी आखेआ जंदा ऐ ते एह्दी शुरुआत ब'रे 2015 च कीती गेई ही। स्किल इंडिया मिशन भारत सरकार दी इक पैह्लकदमी ऐ, जेह्दा मकसद मुल्ख दे युवाएं गी उद्योगें कन्नै सरबंधत कौशल सिखलाई लैने च सक्षम बनाना ऐ, जेह्ड़ी उनेंगी बेहतर आजीविका हासल करने च सैह्योग करग। स्किल इंडिया मिशन तैह्त हर ब'रे तकरीबन 1 करोड़ थमां बद्ध युवाएं गी सिखलाई दित्ती जा करदी ऐ। प्रधानमंत्री कौशल विकास योजना तैह्त हुनै तगर 1 करोड़ 36 लक्ख थमां बद्ध युवाएं गी सिखलाई दित्ती जाई चुकी दी ऐ। दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना तैह्त 11 लक्ख 28 ज्हार थमां बद्ध मेदवारें गी सिखलाई दित्ती गेदी ऐ ते 7 लक्ख शा मते युवाएं गी कम्म रोजगार बी हासल होई गेदा ऐ। तोआईं जम्मू कश्मीर दे लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे स्किल इंडिया युवाएं लेई छड़ा रोजगार दा इक जरिया गै नेईं ऐ, सगुआं एह् भारत गी आत्मनिर्भर बनाने लेई बत्त पद्धरी करने दा इक महत्वपूर्ण जरिया बी ऐ। उनें आखेआ जे विश्व युवा कौशल दिवस दे मौके पर ओह् युवाएं गी नमें कौशल, नमियें मेदें ते नमें सुखने कन्नै सशक्त बनाने दी वचनबद्धता गी फ्ही पक्का करदे न, तां जे साढ़े नौजवान भारत सनै समूलची मनुक्ख जाति लेई बेहतर भविक्ख दा निर्माण करी सकन। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला होरें औंदे सोमवार थमां शुरू होआ करदे संसद दे बरसाती आह्ले इजलास शा पैह्ले कल सब्भनें पार्टियें दी बैठक सद्दी ऐ। एह्दे च बिरला होर सदन दे कम्मकाज गी बवस्थित तरीके कन्नै चलाना यकीनी बनाने गितै सब्भनें सियासी पार्टियें दा समर्थन मंगङन। राज्यसभा दे सभापति एम वेंकैया नायडू होरें बी ऐतवारें सदन च बक्ख-बक्ख दलें दे नेताएं दी बैठक सद्दी ऐ। इस्सै दिन सरकार नै बी सब्भनें सियासी पार्टियें थमां सैह्योग लैने गितै सब्भनें पार्टियें दी बैठक सद्दी दी ऐ। संसद दा बरसाती आह्ला इजलास 12 अगस्त तगर चलोग। एह् इजलास इस करियै बी मता महत्वपूर्ण ऐ की जे इस अवधि दरान राष्ट्रपति ते उपराष्ट्रपति हुंदा चुनांऽ होना ऐ। राष्ट्रपति हुंदा चुनांऽ संगारें होग, जिसलै के उपराष्ट्रपति हुंदा चुनांऽ अगले म्हीने दी 6 तरीक गी करोआया जाग। श्रम ते रोजगार मंत्री भूपेंद्र यादव होरें अज्ज नमीं दिल्ली च कोविड शा बचाऽ आह्ली एहतियाती डोज लगवाइयै आजादी का अमृत महोत्सव तैह्त देसै च 75 दिनें आह्ले कोविड टीकाकरण अभियान गी शुरू करोआया। इस अभियान दरान 18 ब'रें शा मती उमरी दे सब्भनें योग्य बसनीकें गी सरकारी कोविड टीकाकरण केंद्रें पर एहतियाती डोज मुफ्त लाई जाग। इस मौके पर बोलदे होई यादव होरें सब्भनें योग्य लाभार्थियें गी अपील कीती ऐ जे ओह् इनें 75 दिनें दी अवधि दरान कोविड शा बचाऽ आह्ली एहतियाती डोज पक्क गै लगवाई लैन। तोआईं सेह्त मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें आखेआ ऐ जे कोविड शा बचाऽ आह्ली मुफ्त एहतियाती खुराक सरबंधी 75 दिनें दा अभियान मुल्ख भरै च शुरू होई गेआ ऐ ते सब्भनें योग्य लोकें गी लोड़चदा ऐ जे ओह् एह् खुराक लगोआई लैन। उनें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली केंद्र सरकार भारत गी सेह्तमंद ते सुरक्षित बनाने आस्तै वचनें बज्झी दी ऐ। कोविड टीकाकरण आह्ला एह् विशेष अभियान आजादी का अमृत महोत्सव तैह्त आयोजित कीता जा'रदा ऐ। आजादी का अमृत महोत्सव आह्ले जश्न दे इक हिस्से दे तौरा पर अज्ज सांबा जिले च बी 18 ब'रें शा मती उमरी दे लोकें गी कोविड रोधी एहतियाती खुराक मुफ्त लाई गेई। सीएमओ डाक्टर विधि बुटियाल होरें जानकारी दित्ती जे सरकार दी इस पैह्ल कन्नै कोविड खलाफ लड़ाई च होर मजबूती हासल होग। उनें सब्भनें लाभार्थियें गी समें पर एह् एहतियाती खुराक लोआने दी अपील बी कीती ऐ। 18 इयर्स से ऊपर के जितने भी लोग हैं, उनके लिए थर्ड प्रिकॉशन डोज जो है, वो फ्री ऑफ कॉस्ट देने का वो शुरुआत कर दी है। और आज सांबा ज़िले में हमने सारे के सारे ब्लॉक्स में ये शुरुआत कर दी है। और लोगों को जो दिक्कत हो रही थी, जो लोग नहीं खरीद सकते थे पैसे दे के, उनके लिए भी ये जो डोज है, ये फ्री कर दी गई है। तो जिन लोगों की भी ड्यू है, वो खुद आएं और हर फैसिलिटी में ये डोज फ्री ऑफ कॉस्ट मिलेगी और आके लगवाएं। मुल्खा च पिछले 24 घैंटें दरान कोविड दे 20,000 नमें मामले सामने आए न। केंद्री सेह्त मंत्रालय मुजब, इस्सै अवधि दरान 16,994 मरीज ठीक बी होए न। देसै च कोविड शा ठीक होने आह्लें दी दर 98.48 फीसद होई गेई ऐ ते एल्लै कोविड दे 1,39,000 एक्टिव पाजिटिव मामले न। देसै च पिछले 24 घैंटें दरान कोविड शा बचाऽ आह्ले 18,92,000 टीके लाए गे न। अजें तगर देसै च 199 करोड़ 47 लक्ख शा मते कोविड रोधी टीके लाए जाई चुके दे न। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै पूनम डोगरा। डीजी पे सखी स्कीम जम्मू कश्मीर दे दूर दराजे इलाकें च रवा'रदे लोकें गी माली मदाद मुहैया कराने दा कम्म बड़ी पारदर्शिता कन्नै करा'रदी ऐ। ग्रामीण इलाके दे लोक हून बैंकिंग ते वित्तीय सेवाएं दा पूरा पूरा लाह् चुक्का करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ शुरू होई दी इस पैह्लकदमी कन्नै बैंक हून लोकें दे घर कोल गै उनेंगी माली मदाद मुहैया करा करदे न। जम्मू कश्मीर आजीविका मिशन ने डीजी पे सखी दे तौरा पर स्वयं सेवी ग्रुप दी 125 महिलाएं गी सिखलाई दित्ती ऐ। उपराज्यपाल हुंदे नेतृत्व आह्ले प्रशासन ने जम्मू कश्मीर दी महिलाएं ते खास करियै ग्रामीण इलाके दियें महिलाएं दे जीवन स्तर गी उप्पड़ा चुक्कने लेई महत्वपूर्ण गैंईं पुट्टी ऐ। उपराज्यपाल होरें पिछले ब'रे केंद्र शासित प्रदेश च एक ग्राम पंचायत एक डीजी पे सखी मिशन दी शुरुआत कीती ही। यातायात अधिकारियें अज्ज जम्मू श्रीनगर जरनैली शिड़क उप्पर गड्डियें दी आओजाई गी परतियै बहाल करी दित्ता ऐ, जिसी जंदी रातीं बरखा करी रामबन जिले दे किश थाह्रें उप्पर पस्सियां पौने करी बंद करी दित्ता गेदा हा। एह्दे बारै होर मती जानकारी कन्नै साढ़े संवाददाता। मौसम में आए सुधार के बाद हजारों श्रद्धालुओं ने जोश जज्बे के साथ आज पवित्र शिवलिंगम के दर्शन किए। आज सुबह पवित्र गुफा जाने वाले रास्तों पर हल्की वर्षा हो रही थी, ताहम श्रद्धालुओं के जोश में कोई भी कमी नजर नहीं आ रही थी। 15 दिनों के दौरान 1,66,168 यात्रियों ने पवित्र शिवलिंगम के दर्शन किए हैं और इनमें से अक्सर श्रद्धालु अपने अपने राज्यों को वापस भी लौट चुके हैं। पहलगाम और बालतल के दोनों रास्तों से आज 6,431 यात्रियों ने पवित्र शिवलिंगम के दर्शन किए हैं और अपने अपने बेस कैंपों में वापस भी पहुंच गए हैं। श्रीनगर जम्मू राष्ट्रीय राजमार्ग पर वर्षा के कारण आज सुबह अमरनाथ यात्रियों को कुछ देर के लिए चंद्रकोट में रोक दिया गया और सड़क साफ होने के बाद इन्हें बालतल और पहलगाम के लिए रवाना किया गया। आकाशवाणी जम्मू के लिए खुर्शीद पडरू। श्री अमरनाथ जी दी चला'रदी यात्रा दे चलदे हत्थखड्डी ते दस्तकारी उत्पादें दे बिक्री केंद्र ते जम्मू कश्मीर ग्रामीण आजीविका मिशन दे स्वयं सेवी ग्रुपें गी श्रद्धालुएं थमां बड़ा आकर्षण मिला'रदा ऐ ते उंदे उत्पादें दी बिक्री च रोज बाद्दा होआ करदा ऐ। मुतलका विभाग मुजब, श्री अमरनाथ जी दी यात्रा तगर जाने आह्ले बक्ख-बक्ख रस्ते उप्पर, जि'यां पंथा चौक, मनीगाम, नुनवान, शादीपुरा, बालताल, छमपोरा ते श्रीनगर हवाई अड्डे दे रस्ते उप्पर विभाग आसेआ बक्ख-बक्ख बिक्री केंद्र स्थापत कीते गेदे न। इ'नें केंद्रें अजें तगर 3,77,475 रपेऽ दी बिक्री कीती ऐ। इ'यां गै जेकेआरएलएम आसेआ स्थापत कीती गेदी स्टालें बी अजें तगर 8,60,542 रपेऽ दे समेआन दी बिक्री करी दित्ती ऐ। भारत सरकार दे रक्षा मंत्रालय दे निदेशक अम्बरीश नारायण वर्मन हुंदे नेतृत्व च इक दल अज्ज उधमपुर जिले दे त्र'ऊं दिनें दे दौरे उप्पर पुज्जे दा ऐ, जित्थै उ'नें जिले दे मजालटा ब्लाक च चला'रदे जल शक्ति अभियान 2022 दे कम्में कारवाइयें दा जायजा लैता। टीम ने कम्म सिरे चाढ़ा'रदियें एजेंसियें गी कम्म दी रफ्तार च तेजी लेआने लेई गलाया तां जे सब्भै कम्म समें उप्पर मुकम्मल कीते जाई सकन। केंद्रीय दल ने उत्थूं दे मकामी लोकें कन्नै बी गल्लबात कीती ते उंदी समस्याएं बारै सुनेआ भालेआ ते उनेंगी एह् यकीन दोआया जे उंदे मसलें दा हल मरह्लेबार ढंगा सिर कड्ढी दित्ता जाग। साढ़े उधमपुर आह्ले संवाददाता अनिल दुबे हुंदे कन्नै गल्लबात करदे होई अम्बरीश नारायण बर्मन होरें आखेआ। है कि जल शक्ति अभियान कैच the rain campaign 2022 के अंदर कितना काम हो चुका है इस डिस्ट्रिक्ट में, जल शक्ति केंद्र यहाँ किस तरह से स्थापित हुआ है, क्या-क्या काम हुआ है वहाँ पे, उसका कोऑर्डिनेशन लेवल, कॉन्शियसनेस लेवल और पंचायती राज इंस्टीट्यूशंस का किस तरह से योगदान रहा है इस अभियान को सक्सेसफुल बनाने के लिए। उधमपुर डिस्ट्रिक्ट में तो जल शक्ति अभियान का बहुत काम हुआ है। इस डिस्ट्रिक्ट को last year national water award भी मिला है, तो काम काफी कोऑर्डिनेटेड है, सारे departments is doing a very good coordinated effort. केंद्र सरकार तौले गै राष्ट्रव्यापी अभियान हर घर तिरंगा शुरू करन जा'रदी ऐ। एह्दा मकसद आजादी दे 75 ब'रे दे उपलक्ष्य च देशवासियें गी अपने घरें पर झंडा चाढ़ने लेई प्रेरित करना ऐ। एह् पैह्लकदमी संस्कृति मंत्रालय आसेआ आजादी का अमृत महोत्सव तैह्त कीती जा करदी ऐ। भारत दा राष्ट्रीय झंडा पूरे देसै लेई राष्ट्रीय गौरव दा प्रतीक ऐ। राष्ट्रीय झंडे गी सम्मान देने आस्तै हर घर तिरंगा कार्यक्रम दी योजना बनाई गेई ऐ। इस अभियान दा मकसद हर थाह्र भारतीयें गी राष्ट्रीय झंडा चाढ़ने आस्तै प्रोत्साहित करना ऐ। राष्ट्रीय झंडे गी स्हेई तरीके कन्नै चाढ़ने आस्तै किश गल्लें दा ध्यान रक्खना जरूरी ऐ। झंडे गी चढ़ाने बेल्लै एह्दा केसरी हिस्सा उप्पर होना लोड़चदा ऐ। फहराया जाने आह्ला राष्ट्रीय झंडा खराब ते मैला नेईं होना लोड़चदा। एह्दे उप्पर जां आले-दुआले कोई झंडा नेईं होना चाहिदा ते एह् जमीं कन्नै नेईं छूह्ना लोड़चदा ऐ। झंडे गी इस चाल्ली लाया जाना चाहिदा ऐ जे इसी कुसै चाल्ली दा कोई नुकसान नेईं पुज्जे। जेकर खु'ल्ले च राष्ट्रीय झंडा फहराया जंदा ऐ, तां जित्थूं तोड़ी मुमकन होए इसी सूरज चढ़ने थमां सूरज गरूब होने बश्कार गै फहराया जाना लोड़चदा ऐ। ते खीर च मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी परतियै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे निर्यात गी बढ़ावा देने सरबंधी सूचकांक च जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेशें च त्री थाह्र ते पूरी पराती दर्जेबंदी च 13मीं थाह्र पर पुज्जी गेदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे स्किल इंडिया युवाएं लेई छड़ा रोजगार दा गै नेईं, सगुआं भारत गी आत्मनिर्भर बनाने लेई बत्त पदरी करने दा इक महत्वपूर्ण जरिया बी ऐ। डीजीपे सखी योजना पारदर्शिता कन्नै प्रदेश दे दूर-दरेडे इलाकें च माली पुज्ज उपलब्ध करोआ करदी ऐ। जम्मू कश्मीर प्रशासन ने पछेतरे इलाकें लेई आजीविका दे मौके कायम करने गितै बड्डी पैह्लकदमियां कीतियां न। ते अज्ज संझां 4 बजे तगर 1,66,000 शा मते श्रद्धालुएं बाबा बर्फानी दे दर्शन करी लैते दे न। इंदे चा मते सारे श्रद्धालु दर्शन मगरा अपने राज्य गी परतोई गेदे न। एह्दे कन्नै गै इस बेल्ले दा एह् बुलेटिन समाप्त होआ।